ममत्व करते महांतकारे विभ्रायते तदीयंसाः रत्नाग्रे दैवक्षनागा यत्रादयो दस्यु बलानि यत्र दावानि यत्र तदात्मद्य विशेषवन्द्याः देवी प्रसीद परिपालिनोरिते ऋत्यव्यापिसायो मधुनायनि सत्य पापानि सर्व जगदां प्रसमन्मयासु उत्पत्ति पापानि त्रैलोक्यवासिनीमध्य लोकानां वरदाभवास्वाः देवी वाच स्वाहा सर्वाहं सर्वं परं निर्मलायस्तया ताव्राभं प्रयत्नं त्रैलोक्य साखिलेश्वरी एतदन्तिकं स्वाहा दिव्यस्यासुतवर्षेणि मनुवृष्टावसंवरे मनुवेशं स्वाभावो संवत्सरावृष्टे पराणतारकै स्वाहा शाकं मणिं रूपं कृतमातले स्वाहा दुर्गा शिवा शिवहरते स्वाहा सुधागोसुरे स्वाहा हर दुर्गे शिव दुर्गे जय दुर्गे जगदम्बे विश्वराज्ञी माता की ऐगिरि नंदिनी नंदित मोदिनी विश्व विनोदिनी नंदिनते गिरिवरविंद विनोदिनी विष्णु विलासिनी विष्णुनुते भगवती देशिते कंठ कुटुंबिनी भूरि कुटुंबे जय जय हे जय जय हे महिषासुरवर्धिनि रम्यकपर्दिनि शैलसुते शिवरम्यकपर्दिनि शैलसुते शिवरम्यकपर्दिनि అమ్మవారికి యాదవ కరుపై నాలుగుగాలను తీసుకున్నారు. వారికి వారి కుటుంబానికి ఆ అమ్మవారి ఓం
DRC News.